दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। लाइव बरा, नेटवर्क प्रॉब्लम चलते नम्है खंडरी काली बार बार। जोहार बआलदस अमलेश टोप्पो, जोहार। नम्है टेलीग्राम ग्रुप नू भी शेयर नना चिआ संगी बगर। व्हाट्सएप ग्रुप नू शेयर नंजका रई, टेलीग्राम ग्रुप नू शेयर नना चिआ। और गुचा नाम ओरे नन्दत मेन्ता इन्नता, नाम ऑलरेडी लेट रअदत। तो 51 नंबर रई इसन, 1451 नंबर रई। नीन पेंठे कूरा लगदय। पेंठे यानी एन्दरा बअना चिहुट नंजका रई इसन, पेंठे यानी पैंट बआ हेलरकी रई। नीन पैंट कूरा लगदय। तो इदी गही दव एकदा मनो कालो, दव इसन एकदा टूड़का रई, ऑप्शन रई मीन अत्ता, नीन पेंठे अत्ता लगदय, मल अत्तोन और अत्तकन। जयपाल मिंज दव पैरी सर, दव पैरी। उषा उराँव उतारा बरआ हेलरकी रई B। तो उतारन नना चाड़े चाड़े संगी बगर, नम्है नेटवर्क रई से एका बारी मना बाकी खंडरी काली। अलमोन कुजूर B उतारा नलदस और सबिता तिग्गा B नना हेलरकी उतारा। तो इदी गही निम्है होरमर गही दव उतारा रई। सबिता तिग्गा B बआ लगी, दव उतारा रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B, नीन पेंठे कूरा लगदय। तो नम्है पेंठे यानी पैंट एन्दरा रई, नाम कूरदत मा अत्तदत। हनी अलमोन कुजूर बआ हेलरकदस दव पैरी, दव पैरी। तो इदी गही नम्है उतारा B मनो कालो। अन्ने मुन्द एरदत, एरना बक गही संगी बक तेंगा। तो एरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, उतारा नना संगी बगर। एरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, उषा उराँव गही उतारा बरआ लगी A, option era खोजना, खैना, खच्चना, खोरना। जयपाल मिंज A उतारा बरआ लगी। और अलमोन कुजूर खोजना बआ हेलरकदस। तो एरना बक गही संगी बक एन्दरा मनो, सबिता तिग्गा A उतारा नना हेलरकी रई। तो एकदम स्पीड उतारा नना संगी बगर, कम से कम नाम चाँड़े चाँड़े एकदम 15-20 गो मेन्ता एरोत घोखा। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो एन्दरा, तो एरना बक गही संगी बक मनो कालो खोजना। जे निम्है जितना आलर गही, ढेर बग्गे आलर गही उतारा बरचा और अदिन भी दव उतारा बरचा। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। अब इसन रई एगना, एगना बक गही संगी बक कमआ। एगना बक गही संगी बक कमआ। ऑप्शन रई तोकना, ओथरना, एगना, मंखना। तो उषा उराँव गही उतारा बरआ लगी B। तो एगना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो। अलमोन कुजूर B नलदस, लव ST B उतारा बरआ हेलरकी रई। तो एगना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो। तो निम्है होरमर गही दव उतारा बरचा, जयपाल मिंज B बआ लगी और सबिता तिग्गा B। तो निम्है होरमर गही दव उतारा बरचा, अकय दव लग्गिया। इदी गही नम्है दव उतारा रई B। एगना बक गही संगी बक का मा, तो इदी ही संगी बक मनो कालो ओथरना। अन्नेम मुन्द एरदत, कट्टू बक गही संगी बक का मा। तो कट्टू बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो इदी उतारा ना ऑप्शन रई ढकना, कड़ाही, तवा, डेगची। उषा उराँव गही C उतारा बरआ लगी। तो कट्टू बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? उषा उराँव गही C उतारा बरआ लगी। अन्नेम कट्टू बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई ढकना, कड़ाही, तवा, डेगची। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। अलमोन कुजूर C उतारा नलदस, लव स्टी C, Jaipal मिंज A उतारा नंजकी रई, नंजकरदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, तवा। कट्टू बक गही संगी बक मनो कालो तवा। तो इबड़द हुरमित सेब्बा सेब्बा बुझारी संगी बगर, लेकिन रई ओत्था। सबिता गही A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो तवा। कट्टू बक गही संगी बक एन्दरा मनो तो तवा। तो इदेरा कंफ्यूजन नन्ना बेसे रई और इदिन एन जोक पहले मुन्द रखेवा नन्ताचकन मा, अइय्या एन नन्ताचकन चिचका रहचकन। तो इय्या बंचका रआ केरमे केरमे जे मेन्ता रअत रई, अद एसकान एसकान रिपीट भी मंजकी रअत रई। तो अब बाकी निमा गे दौ लग्गो और दौ उतारा मनो है मला। अन्नेम मुन्द एरा 1455, कितना बक गही संगी बक टूड़ा, कितना बक गही संगी बक टूड़ा। ऑप्शन रई एरा खोचना, खचना, एतना, पोचना। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। कितना बक गही संगी बक का मा टूड़ा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, लव स्टी उतारा बरआ लगी D, Usha D, अलमोन D और सबिता D और जयपाल मिंज बअर कादस C। तो कितना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो कितना बक गही नम्है संगी बक मनो कालो? D मनो कालो नम्है संगी बक है मला। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, पोचना। कितना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? पोचना, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम एरदत नाम किरना बक गही संगी बक का मा। किरना बक गही संगी बक का मा। ऑप्शन रई काना, बरना, बिड़दना, एर्रना। तो किरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? लव स्टी उतारा नना हेलरकदस C, बअर कादस। और अलमोन C बआलदस, जयपाल मिंज C बआलदस, B बआ हेलरकदस, और उषा उराँव C बआ लगी। तो किरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? सबिता गही बरआ लगी C। तो किरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो किरना बक गही नम्है संगी बक मनो कालो C। तो एका एका संगी बगर C उतारा नंजकर अबड़र गही दौ उतारा मनो कालो। किरना बिड़दना। संगी बक एन्ने मरा जे नाम अदिन बअदत है मला, जे किरना बिड़दना एन्ने मा बअदत। कुक्को कुके एन्ने बअदत मा, एन्ने मतलब संगी बक अदी गनेम और बअदत मा नाम अन्ने बेसे नू रई। अन्नेम एरदत मुन्द 1457 एरा, कुक्को बक गही संगी बक टूड़ा। तो कुक्को बक गही संगी बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई कुक्कोय, कुक्कोयर, पेल्लो, पचगी। तो कुक्को बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, उतारा नना। तो अलमोन A बआलदस, लव स्टी A, Sabita A और उषा उराँव A। तो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, कोय। जयपाल मिंज A बआ हेलरकदस और मालती कुजूर 58 गही A बआ लगी। तो इदी गही नम्है कुक्को बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो A, कुक्कोय। अन्नेम एरा 58 नंबर एरदत, कुद्दना बक गही संगी बक का मा। तो कुद्दना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई चाजना, बेद्दना, कुड़ना, नुंगना। तो कुद्दना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो उतारा बरआ लगी, लव स्टी D बआलदस, 57 गही A बआ हेलरकी रई मालती, A दौ उतारा रई और उषा गही D बरआ लगी, अलमोन D, Jaipal मिंज B और सबिता B बआ लगी। तो कुद्दना बक गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो कुद्दना बक गही नम्है दौ उतारा मनो कालो D नुंगना, है मला? इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D नुंगना। मालती कुजूर बआ लगी D उतारा नना हेरकी रई, D दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, निम्है होरमर गही दौ उतारा रहचा, अकय दौ लग्गिया, है मला? अन्नेम नाम मुन्द एरते कादत गुचा। अब इसन एरा, मेद यानी एन्दरा मनी नम्है लिंग मनी, है मला? और नम्है कुँड़ुख़ नू एवंदा प्रकार गही लिंग मनी, तो ईद मुन्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी। अब मुक मेद गही नमुद तेंगा। अब इसन मुक मेद एकदा की अदी गही ओन्टा प्रकार तेंगना रई, है मला? तो इदी गही उतारा नना संगी बगर ऑप्शन रई आली, आलस, सोमरस और ददस। तो लव स्टिस गही A उतारा बरआ हेरकी रई, तो मुक मेद गही ओन्टा नमुद तेंगना रई, उषा उराँव A और अलमोन कुजूर A उतारा नना हेरकदस आली। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, सबिता A बआ लगी। तो मुक मेद यानी एन्दरा बआ लगी स्त्रीलिंग, इदी गही ओन्टा नमुद, इदी गही ओन्टा प्रकार मेना हेरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, Jaipal मिंज A और मालती कुजूर A। तो होरमर गही ईद दौ उतारा मंजा केरा। अन्नेम मुन्द एरदत गुचा, मेत मेत गही नमुद तेंगा। अक्कुन मेत मेत यानी पुलिंग गही नमुद ओन्टा प्रकार तेंगना रई। ऑप्शन एरा आली, आलस, बंकी, दई। तो इदी गही दौ उतारा कमेंट संगी बगर उतारा बरआ हेरकी रई, लव स्टी ईस B बआ हेरकदस उतारा। अन्नेम उषा B बआ लगी। और कमेंट नना संगी बगर चाँड़े चाँड़े। अलमोन कुजूरस गही B उतारा बरआ लगी, सबिता गही B। तो मेत मेत गही नमुद तेंगा, जयपाल मिंज B और चंदा एक्का B बरआ लगी। तो इदी गही मेत मेत गही नमुद तेंगा, मालती कुजूर 60 गही B। तो दौ उतारा रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही एकदम अकय दौ उतारा बरचा, है मला? अन्नेम एरा 61 नंबर मेन्ता, मेद एव गोटंग मनी। अब मेद एवंदा बरन गही मनी, एवंदा प्रकार गही मनी, है मला? मेद एव गोटंग मनी, ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो एवंदा बरन गही मनी, कमेंट नना संगी बगर, इदी उतारा होरमर गही दौ बरना चाही, उषा गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ लगी C। तो मेद एवंदा बरन गही मनी, जयपाल मिंज C। मेद यानी लिंग, लिंग नम्है एवंदा बरन गही मनी, लव स्टी C उतारा बरआ लगी, सबिता C। तो एका भइयोर एका संगी बगर ओन ओरे ती रअनर नम्है गने आलर गही इबड़ा हुरमी मेन्ता एन्दरा मन्ना रई, सेब्बा लगने वाला रई, है मला, सेब्बा मन्ने वाला रई। अलमोनस गही C उतारा बरआ लगी और मालती गही C उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, है मला? मेद नम्है एवंदा बरन गही मनी, तो मुन्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी। अन्नेम मुन्द एरदत, मंगरा बक गही मुक बक कमआ। तो मंगरा बक गही मुक बक कमना रई, यानी हनी स्त्रीलिंग कमना रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो उतारा बरआ लगी एरदन चंदा एक्का D, Usha D, अलमोन D, Jaipal Minz D और मालती D, love स्टी D। तो मंगरा बक गही मुक बक एन्दरा मनो कालो, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C। अक्कुन निम्है अकय दौ उतारा बरचा, अब एन घोखदन कि इदिन नीम दौ कुना अक्कर केरकर होतन। तो इदी गही एकदम दौ दौ उतारा नना हेलरकदर। सुमित उराँवस उतारा नना हेलरकदस, B नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है D। एन्दर बाचकी चा मंगरा बक गही मुक यानी स्त्रीलिंग कमना रहचा, है मला, ई शब्द गही। तो इदी गही मनो कालो मंगरी। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा 63, ओय एका मेद हिकी तेंगा, ओय एका मेद हिकी तेंगा। ओय यानी एन्दरा मनी काली गाय, गाय स्त्रीलिंग हिकी कि पुल्लिंग हिकी तेंगना रई। ऑप्शन रई मुक मेद, मेत मेद, आलो मेद, नन्ना मेद। तो ओय एका मेद हिकी तेंगा। अलमोन कुजूरस गही उतारा बरआ लगी C, Usha गही A, Jaipal Minz A और चंदा A। तो ओय एका मेद हिकी तेंगा, लव स्टी C उतारा बरआ लगी, आलो मेद नू सबिता गही A उतारा बरआ लगी। तो एरा संगी बगर, इदी चड्डे में बअदन कि प्रैक्टिस एकदम लवना रई, आनंद उराँवस गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो प्रैक्टिस सेट लवते नम्है एन्ने मनी काली ओन्टा एन्दरा रिवीजन मनी काली और अभ्यास मनी काली, है मला। लग्गी कि इदी गही उतारा ईद मन्ना चाहे पहें, अगर नाम प्रैक्टिस सेट लवदत होले नमा गे कंफर्म मनी काली। आनंद उराँव A और सुमंती बआ लगी C बआ हेलरकी रई। सुमित बआ हेलरकदस, C बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, आलो मेद मनो कालो, है मला। ओ एका मेद हिकी, तो ईद हिकी आलो मेद हिकी, है मला। तो अक्कुन ईरका चिकर कि इदी गही दौ उतारा मनो कालो C। अब नीम अक्के कालके कि नम्है जब भी ओय बरओ, एका मेद हिकी, तो आलो मेद हिकी। ईद नम्है बिड़नन भी मिनी चिई संगी बगर, तेंगा चिरकदन, तो इदिन मेद्दोन ओक्ताके ले होके, ओय एका मेद हिकी, तो ईद आलो मेद हिकी। अन्नेम मुन्द एरदत एरा, बेरखा एन्देर मेद तली तेंगा। तो बेरखा एन्देर मेद तली तेंगा, ऑप्शन रई मेद मेद और मेत मेद और जनम मेद और ऑप्शन रई इसन आलो मेद। तो बेरखा एन्देर मेद तली तेंगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। उषा उराँव गही D उतारा बरआ लगी, अलमोन कुजूर D, Jaipal मिंज D, Malti Kujur D, तो बेरखा चंदा एक्का D, बेरखा एन्देर मेद तली तेंगा, तो सबिता गही बरआ लगी B, अरला वेस्टी बरआ लगी D। तो अक्कुन बाचकन बस होरमर बुझुरकर केरकर एंगा बुझारआ लगी, ताकि निम्है होरमर गही एरालदन कि दौ उतारा बरआ हेलरकी रई, है मला। तो बेरखा एन्देर मेद तली तेंगा, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, आलो मेद, है मला। बेरखा एन्देर मेद मनी काली, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, आलो मेद तली। तो प्रैक्टिस सेट लवना गही एहिम नमा गे फायदा रई, है मला, कि नमा गे लग्गी के मा इदी गा ई उतारा मनो, पहें प्रैक्टिस सेट लवचका के बाद नमा गे पता चलती काली कि मा इदी गही नम्है दौ उतारा ईद मनो से। तो मुन्द एरदत गुचा, पोक्ता बग्गे ही बिड़दो बक कमआ। पोक्ता बग्गे ही बिड़दो बक, अब इसन उल्टा शब्द बआ हेलरकी रई संगी बगर, पोक्ता बग्गे ही बिड़दो बक कमआ। तो ऑप्शन एरा पोस्ता, सेब्बा, ओल्पो, नेब्बा। तो सुमित उराँव D बाचकदस, तो पोक्ता बग्गे ही बिड़दो बक कमआ, पोक्ता बग्गे ही बिड़दो बक कमना रई। तो उषा उराँव गही C उतारा बरआ हेलरकी रई। पोक्ता बग्गे ही बिड़दो बक कमआ, लव स्टी C उतारा नना हेलरकदस। का अक्कुन बुझारआ लगी फिर नेटवर्क नम्है बोंगी के एन्दरा। तो चले इसन कच्छप उराँव B बरआ लगी, मालती कुजूर C बरआ लगी, जयपाल मिंज B बरआ लगी। तो पोक्ता बग्गे ही बिड़दो बक नम्है एन्दरा उतारा मनो कालो, तो पोक्ता बग्गे ही नम्है बिड़दो बक मनो कालो ओल्पो। तो एका संगी बगर ओन ओरे ते बचचकर रअनर अबड़ारिन, एन इबड़न बचतचकर रअदन, तो एंगा गे इबड़न मेना गे एकदम अकय दव लग्गी, है मला संगी बगर, काहे कि एन बचतचकर रअदन, तो एन एंगा घोखदन के एका संगी बगर वीडियो ईरकर रअनर अबड़ा वीडियोन अबड़ार गे एकदम दव कुना अबड़ार अख़ना होते, है मला। तो नीकिम पुना रअदर ले अबड़ार ए प्लेलिस्ट नू भी काला काला एरके ख़ोख़ा ता वीडियोन अबड़ार रिकॉर्डिंग वीडियो नन्ना रिकॉर्डेड वाला अकय दव से अदिन एन तिंकर रअदन, है मला। तो पोक्ता बग्गे ही नम्है बिड़दो बक ओल्पो मनो कालो। अन्ने मुन्द एरदत, पिसना बग्गे ही बिड़दो बक कमआ। तो पिसना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर, ऑप्शन रई गाली, बरना। सुमित उराँवस गही A उतारा बरआ लगी। पिसना बग्गे ही संगी बक एन्दरा मनो कालो, और उषा उराँव गही A उतारा बरआ लगी, अलमोन कुजूर A, Jaipal मिंज A बआ हेलरकदस, अन्नेम सबिता A, love स्टी A। तो पिसना बग्गे ही नम्है संगी बक एन्दरा मनो कालो, कच्छप उराँव A बआ हेलरकदस, और अन्नेम चंदा एक्का A, Malti Kujur A। तो पिसना बग्गे ही नम्है एन्दरा मनो कालो बिड़दो बक, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, जे निम्है होरमी संगी बगर गही एकदम दव उतारा रहचा, अकय दव लग्गिया। अन्ने मुन्द एरदत 67 नंबर, पिटना बग्गे ही, अनोद उराँव A बआ हेलरकदस। पिटना बग्गे ही बिड़दो बक कमआ। तो पिटना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर, एकदम चाँड़े चाँड़े कमेंट नन्ना गही चिहुट नना। पिटना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई मोचना, पोसना, एड़बना, खंडना। तो पिटना बग्गे संगी बक एन्दरा मनो कालो? उषा उराँव गही उतारा बरआ लगी B, Sabita गही A और लविष्टी B। तो पिटना बग्गे नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? कमेंट नना संगी बगर। अलमोन कुजूर, चंदा एक्का B बाचकी रई, अलमोन कुजूर B, Sabita B और कच्छप उराँव B और जयपाल मिंज B। तो पिटना बग्गे ही नम्है बिड़दो बक मनो कालो B, इदिग नम्है दौ उतारा रई B। तो होरमा संगी बगर गही दौ उतारा मंजा केरा, है मला, अकय दौ लग्गिया। होरमा संगी बगर गही दौ उतारा बरआ लगी, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B। मुन्द एरदत नाम मेन्ता। अब इसन एरा 68 नंबर रई, 1468, पइयाँ बग्गे ही बिड़दो बक तेंगा। पइयाँ बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट तेंगा। पइयाँ बग्गे ही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई कीरना, बिड़ना, एख, औखना। तो उषा गही D बरआ हेलरकी, पइयाँ बग्गे ही बिड़दो बक तेंगा। उषा उराँव D उतारा नना हेलरकी रई, अलमोन कुजूर D उतारा नना हेलरकदस। तो पइयाँ बग्गे संगी बक, बिड़दो बक तेंगना रई संगी बगर। सबिता A उतारा नना हेलरकी रई और चंदा एक्का D उतारा नना हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? और जयपाल मिंज D उतारा बरआ हेलरकी रई। तो पइयाँ बग्गे ही नम्है बिड़दो बक एन्दरा मनो कालो? लविष्टी A नना हेलरकदस और मालती कुजूर D, कच्छप B। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, औखना। जे एक, जोक जोक संगी बगर गही दौ उतारा रई, है मला। पइयाँ बग्गे बिड़दो बक एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो औखना। अन्ने मुन्द एरदत नाम, नेदगना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। नेदगना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई टंगटंग, पंगे, खोरना, जेड़जेड़। तो नेदगना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो लविष्टी A बालदस, मालती D, कच्छप B, Usha C बआ हेलरकी रई, मालती कुजूर। अलमोन B बआ हेलरकदस। तो नेदगना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? कमेंट नना संगी बगर। तो चंदा एक्का C और जयपाल मिंज C और अलमोन C और सुमित A बआ हेलरकदस। और मालती कुजूर बआ लगी सर सवाल बढ़िया से ते मल इथरी। तो मोबाइल गही तनी सुना क्वालिटी बढ़वा के, है मला, 360 नना केरा दौ कुना एथरो। तो नेदगना बग्गे ही नम्है बिड़दो बक दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, खोरना, है मला। इदी गही खोरना, इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्ने मुन्द एरा 1470, नेला बग्गे ही बिड़दो बक कमआ। तो नेला बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? ऑप्शन रई चेरो, होरबरे, नेलबेंजा, नेला नेलबेंजा। तो नेला बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, बिड़दो बक कमआ। उषा उराँव गही A उतारा बरआ हेलरकी रई, नेला बग्गे ही बिड़दो बक कमआ। सबिता तिग्गा A उतारा बरआ लगी। अलमोन कुजूर C नना हेलरकदस, नेला बग्गे ही बिड़दो बक कमआ। जयपाल मिंज A, Sumit B, चंदा A, Malti A। तो नेला बग्गे ही बिड़दो बक यानी उल्टा शब्द, कच्छप उराँव D बआलदस। तो नेला बग्गे ही नम्है बिड़दो बक मनो कालो A, है मला, चेरो मनो कालो इदी गही दौ उतारा। अन्ने मुन्द एरा इसन, नेना बग्गे ही बिड़दोबा कमा। नेना, नेना यानी एन्दराम नीम नेदत मा, आ नेना बग्गे ही बिड़दोबा कमा। ऑप्शन रई एरा, मल चीना, नुड़ना, चीना, खड़ना। तो नेना बग्गे ही बिड़दोबा कमा। चंदा एक्का C उतारा नना लगी, उषा C उतारा नना लगी, जयपाल मिंज C उतारा बरआ हेलरकी रई। सुमित उराँव B उतारा नना हेलरकदस, नुड़ना। बिड़दोबक यानी उल्टा शब्द मनी है मला। अलमोन कुजूर C उतारा बरआ लगी। तो नेना बग्गे ही बिड़दोबक कमा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, नेना बग्गे ही बिड़दोबक एन्दरा मनी काली, चीना मनी काली। है मला? इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, चीना। मालती कुजूर B उतारा नना हेलरकी रई, तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो चीना, C, अन्नोद उराँव C नना हेलरकदस। अब इसन एरा नमा मेन्ता एन्दरा रई, फिर इसन चेंज रई, है मला? कुँड़ुख़ ती हिन्दी नू तर्जुमा नन्ना रई। कुँड़ुख़ ती हिन्दी नू नमा गे तर्जुमा नन्ना रई, मेन्ता एरा होआ। अब इसन एरा नाम एरदत मुन्द, लुड़कुड़िया काना बेड़ा मना लगी, इदिन नाम एकासे हिन्दी नू ननोत। समय हो गया, विद्यालय जाने का समय हो रहा है, नहीं हुआ, नहीं जाएंगे। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो संगी बगर कमेंट नना, लुड़कुड़िया काना बेड़ा मना लगी, इदिन हिन्दी नू एकासे नाम ननोत। तो इदी गही दौ उतारा नना संगी बगर, उषा उराँव गही B उतारा बरआ लगी, जयपाल मिंज B और चंदा एक्का B नना हेलरकी रई, मालती कुजूर B और अलमोन कुजूर B। तो लुड़कुड़िया काना बेड़ा मना लगी, इदी गही दौ उतारा नना। एका एका संगी बगर गा कुँड़ुख़ कछनखरनर दौ कुना, अबड़ार गही तो एकदम दौ दौ उतारा मनो। है मला, और एकदर मल बुझुरनर अबड़ार गही तो गलत मना ओंगी। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, लुड़कुड़िया काना बेड़ा मना लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, विद्यालय जाने का समय हो रहा है। अन्ने मुन्द एरदत, पुतबीरी टूड़ना बचना चाही। पुतबीरी टूड़ना बचना चाही। ऑप्शन रई एरा, शाम को पढ़ाई लिखाई करना चाहिए, पढ़ाई हो गया, नहीं हुआ है, पढ़ाई करो। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कमेंट नना संगी बगर। ऑप्शन एरा इसन उतारा बरआ लगी, अलमोन कुजूर A, अन्नोद B, चंदा एक्का A। इया भी कन्फ्यूजन मना हेलरकी रई एरा लगदन एन। उषा उराँव गही A, Jaipal मिंज, एंगा लगा लगी कुँड़ुख़र के संगे संगे खटवर भी जोड़रकर रअनर। इदी गही दौ उतारा बरना चाहिए, पहें इबड़ा भी गलत उतारा बरआ हेलरकी रई। मालती कुजूर A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, पुतबीरी टूड़ना बचना चाही। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जनिम कुँड़ुख़र मलदर बुझारआ लगी एंगा गे। पुतबीरी टूड़ना बचना चाही, इदी गही हिन्दी मनो कालो, शाम को पढ़ाई लिखाई करना चाहिए। है मला, अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, बेड़ा सिरे हुरमी नलख नना। तो बेड़ा सिरे हुरमी नलख नना, एन्ने हूँ नीम अख़दर कि बेड़ा सिरे हुरमी नलख नन्ना चाही। इदिन हिन्दी नू एन्देर बओत, समय पर काम करो, समय को ध्यान दो, समय के अनुसार सब काम करो और काम करो। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ लगी एरा लगदन, चंदा एक्का C, अलमोन कुजूर C और उषा उराँव गही C। तो बेड़ा सिरे हुरमी नलख नन्ना चाही, अन्नोद उराँवस गही बरआ लगी A, Jaipal मिंज C। तो नीम एन्देर नना का जे ऑप्शन भी रहत रई मला अबड़न दौ कुना बचा, अबड़न दौ कुना बचचका ती एन्देर मनी का जे आंसर रहत रई अद अपने में दोनों बरआ हेलरकी रई, है मला। जयपाल मिंज C और मालती कुजूर C। इबड़ा मेन्ता अइसन रई संगी बगर के इबड़ा मेन्ता बचनन भी दौ लगना चाहिए और बचते के साथ इदी गही मेन्ता के उतारा एकदम चिल बरना चाहिए, है मला। तो बेड़ा सिरे हुरमी नलख नन्ना चाही, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, है मला, समय के अनुसार सब काम करो। इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है C, समय के साथ सब काम करो। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। अब इसन एरा नम्है मेन्ता चेंजिंग रई फेर। मादिम रई इसन एरा लगदन। अक्कु गुचा खुड़ती ओना, अक्कु गुचा खुड़ती ओना, इदिन एकासे बओत, अब चलो रात को भोजन करो, रात को चलो, रात हो गया। तो इदी गही उतारा कमेंट नना संगी बगर, अक्कु गुचा खुड़ती ओना, इदी गही हिंदी एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर, अक्कु गुचा खुड़ती ओना। चंदा एक्का गही उतारा बरआ लगी A, अन्नेम जयपाल मिंज A, Usha Oraon A बरआ हेलरकी रई, मालती कुजूर A बरआ हेलरकी रई, तो अलमोन कुजूर A बरआ हेलरकी रई। तो अक्कु गुचा खुड़ती ओना, इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। तो होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, अक्कु गुचा खुड़ती ओना, इदी गही दौ उतारा रई, अब चलो रात का भोजन करने। अन्नेम मुन्द एरदत, केरका तिम अख़तारओ, इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो, जाने दो, पता चला, नहीं चला, जाने के बाद ही पता चलेगा। तो इदी गही दौ उतारा कमेंट नना संगी बगर, अलमोन कुजूरस गही हुरमी ती ओरे नू बरआ लगी D, 75 गही A बआ हेलरका रअदस अन्नोद उराँव, हाँ, A दौ उतारा रई, चंदा एक्का गही D उतारा बरआ लगी, उषा गही D। तो केरका तिम अख़तारओ, इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो, जयपाल मिंज D बरआ लगी और मालती कुजूर D। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है D, जाने के बाद ही पता चलेगा। तो दौ उतारा चिल बरचा, इबड़न तो एन घोखदन कि एकसन भी नमा गे बचआ गे चाड़ दिम मल्ला, है मला, इदी नमा गे कुँड़ुख़त गे एन्नेम इदी गही उतारा एकदम नन्ना चाहिए। या तो हिंदी ते कुँड़ुख़ नू तर्जुमा नना बओ, या तो कुँड़ुख़ ते हिंदी नू तर्जुमा नना रओ। इदिन नमा गे बचना गे एन्दरा हूँ चाड़ मल्ला, है मला। इदिन कछनखरदत नाम कुँड़ुख़ होले इदी गही उतारा नाम एन्नेम चिचोत एकदम। अन्नेम मुन्द एरदत, मुड़मा जतरा एका गे लग्गी। मुड़मा जतरा एका गे लग्गी। ऑप्शन रई, कब लगता है, मेला चलो, मुड़मा मेला कब लगता है, मुड़मा मेला है। अलमोन कुजूरस गही हुरमी ती ओरे नू उतारा बरआ लगी C। और कमेंट नना संगी बगर, मुड़मा जतरा एका गे लग्गी। और चंदा एक्का C, और उषा उराँव C उतारा बरआ हेलरकी रई। मुड़मा जतरा एका गे लग्गी, मालती कुजूर C उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, Jaipal मिंज D बआ हेलरकदस। तो D मल मनो, इदी गही उतारा नम्है मनो कालो C, मुड़मा मेला कब लगता है। अन्नेम मुन्द एरदत, मुड़मा जतरा कुँड़ुख़र गही चिन्हा तली। मुड़मा जतरा कुँड़ुख़र गही चिन्हा तली। मेला उराँव की है, मुड़मा मेला उराँव की पहचान है, मेला पहचान है, मुड़मा उराँव की है। तो इदी गही उतारा नना संगी बगर, अलमोन कुजूरस गही उतारा बरआ लगी B, आनंद C और चंदा एक्का B और उषा गही B और जयपाल मिंजस गही B बरआ लगी उतारा। तो मुड़मा जतरा कुँड़ुख़र गही चिन्हा तली। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो मालती कुजूर B और प्रदीप D बआ हेलरकदस। तो 1478 गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, कन्फ्यूजन रअदर नीम। B, मुड़मा मेला उराँव की, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। अब इसन एरा हिंदी ती कुँड़ुख़ नू तर्जुमा नन्ना रई, है मला। अब हिंदी नू रई इदिन कुँड़ुख़ नू तर्जुमा नन्ना रई। अन्नेम एरा गुचा मुन्द एरदत नाम, जंगल में हिरन विचरण करता है। इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो, जंगल में हिरन विचरण करता है। इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर, ऑप्शन रई माक कुद्दी, माक रई, टोड़ंग नू माक कुद्दी और माक मल्ला। अनोद उराँव B बआ हेलरकदस, अलमोन C, Usha C, चंदा एक्का C। तो इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर, जंगल में हिरन विचरण करता है। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, तो प्रदीप उराँव C बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, मालती कुजूर C। तो इदी होरमा निम्है कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया। जयपाल मिंजस गही भी C उतारा बरआ लगी। तो जंगल में हिरन विचरण करता है, इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, टोड़ंग नू माक कुद्दी, है मला। अन्नेम मुन्द एरदत एरा, फुटकल पेड़ में पत्ता निकल रहा है। फुटकल पेड़ में पत्ता निकल रहा है। इदी गही कुँड़ुख़ एन्दरा मनो, फुटंगलो खोरा लगी, खोरा लगी, फुटंगलो मल्ला, गुचा कालोत। तो इदी गही उतारा ना संगी बगर अलमोन कुजूरस गही A उतारा बरआ लगी, चंदा एक्का A उतारा नना हेरकी रई। और कमेंट ना संगी बगर। फुटकल पेड़ में पत्ता निकल रहा है। उषा उराँव गही A उतारा बरआ लगी और जयपाल मिंजस गही A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, फुटकल पेड़ में पत्ता निकल रहा है, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है A, फुटकलो खोरा लगी। नाम अतखा उरखा चितर रहत रई अदिन एन्देर बअदत, फुटंगलो खोरा लगी। प्रदीप उराँवस गही A और आनंद उराँवस गही A, होरमर गही दौ उतारा रहचा, अकय दौ लग्गिया, अन्ने मुन्द एरदत गुचा। एरा इसन, सरसों फूल को मत तोड़ो, सरसों फूल को मत तोड़ो। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, मनी पुतली, मनी पूंपन अम्बा तोक्खा, अम्बा तोक्खा और पूंपन तोक्खा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, अलमोन कुजूरस गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी B, चंदा B, Usha B और प्रदीप B और जयपाल मिंज A उतारा नना हेरकदस। तो ऑप्शन रहत रई अदिन दौ कुना भी नीम भी बाचा संगी बगर या मेन्दन अबाकी एकदम ध्यान से मेना है मला। काहे कि इबड़ा एकदम अकय सेब्बा सेब्बा मेन्तारे और एन घोखदन कि नेखय भी ओन्टा हूँ गलत मल मन्ना चाहिए। सरसों फूल को मत तोड़ो, इदिन नाम कुँड़ुख़ नू एकासे बओत, इदिन नाम कुँड़ुख़ नू बओत, मनी पूंपन अम्बा तोक्खा, है मला। इदिन एन्देर बओत, मनी पूंपन अम्बा तोक्खा, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ मंजा, है मला, ओन्टा दुगोर गही गलत मंजा। आनंद B बआ हेरकदस तो B इदी गही दौ उतारा रओ, अन्नेम एरदत नाम मुन्द, उसका बाल सफेद है। इदी गही उतारा ना संगी बगर मालती गही B बरआ लगी। तो B दौ उतारा रई, उसका बाल सफेद है, इदी गही उतारा ना संगी बगर, ऑप्शन रई, पुंडका रई, मल्ला पुंडका, आस गही चुट्टी पुंडकी रई, चुट्टी रई। तो उसका बाल सफेद है, इदी गही उतारा ना संगी बगर, उषा उराँव गही C उतारा बरआ लगी, अलमोन कुजूरस गही हुरमी ती ओरेन C उतारा बरआ लगी, और मालती कुजूर गही C उतारा बरआ लगी, और जयपाल मिंज C, चंदा C, Pradeep C, एन्नेम एकदम चाँड़े चाँड़े इदी गही उतारा नना। तो उसका बाल सफेद है, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है होरमा संगी बगर गही एकदम दौ उतारा मंजा है मला। उसका बाल सफेद है, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, आस गही चुट्टी पुंडकी रई। आनंद उराँवस गही C उतारा बरआ लगी, तो C दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत, हवा से डाली टूट गया, हवा से डाली टूट गया। इदी गही दौ उतारा तेंगा संगी बगर, हवा से डाली टूट गया। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, ताका ती एसरा, डाड़ा एसरा, मल एसरा, ताका ती डाड़ा एसरा केरा। ताका ती डाड़ा एसरा केरा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो चंदा एक्कस D बआ लगी, उषा D, Malti कुजूर, सबिता तिग्गा D। एंगा दौ लग्गा लगी, अरा खुसमारका लग्गा लगी कि नीम जितना संगी बगर रअदर होरमर एन्देर रअदर, कुँड़ुख़र रअदर और उतारा भी एकदम दौ दौ बरआ लगी है मला। जयपाल मिंज B बआ हेरकदस और स्नेहा कुमारी D बआ हेरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, हवा से डाली टूट गया, इदिन नाम कुँड़ुख़ नू एन्देर बओत, तो ताका ती डाड़ा एसरा केरा, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम, दिन में आकाश नीला दिखता है, दिन में आकाश नीला दिखता है, इदिन कुँड़ुख़ करे नाम एन्देर बओत, ऑप्शन रई, उल्ला बीरी मेर्ख़ा लील खोरा एथरई। उल्ला बीरी, माखा बीरी, लील खोरा। अनुद D नना हेरकस, चंदा एक्का A नना हेरकी रई, उषा A, Sneha A, Pradeep A, Malti Kujur A। तो दिन में आकाश नीला दिखता है, इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, जयपाल मिंज, मालती कुजूर A बआ हेलरकदस और जयपाल मिंज A और सबिता तिग्गा A। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, दिन में आकाश नीला दिखता है। इदिन नाम कुँड़ुख़ करेंदर बओत उल्ला बेरे मेर्ख़ा लील खोरा एथरई। तो लील खोरा इसन अक्कुन एन बचचकन तेंगा और ओन्टा मेन्ता बरआ लगी मेद्दो नू। तो लील खोरा जे नम्है पुथी रई, इदिन ने टूड़की रई, कमेंट नना की तेंगा तो। तेंगा संगी बगर, लील खोरा जे ख़ेख़ेल पुथी रई, इदिन ने टूड़की रई। कमेंट नना संगी बगर, नम्है लील खोरा ओन्टा पुथी भी मनी, इदिन ने टूड़की रई, कमेंट नना। स्नेहा कुमारी, WJ Archer बआ लगी, ने टूड़की रई, ने टूड़की रई, अरा ईद एवंदा खंदहा नू रई, अरा ईद एका ईस्वी चान नू टूड़की रई, कमेंट नना। तो एकदा गही पत्त नू अख़ना रई, अदिन पूरा तिखड़ार के अख़ना रई, है मला संगी बगर। एकदा गही पत्त नू अख़ना रई, अदिन पूरा तिखड़ार के अख़ना रई, एकदम दौ कुना। लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई, इदिन ने टूड़की रई, अरा ईद एवंदा ईस्वी चान नू टूड़की रई, और ईद एवंदा खंदहा नू रई। कमेंट नना। ईद नम्है बिड़ना गही नजरिया ती भी इम्पोर्टेंट रई, इसीलिए इदिन एन मेंजकन चिकत। नम्है बिड़ना नू भी एवंदा बार ईद मेंजा चिचकी रई कि लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई, अद एवंदा खंदहा नू रई और ने टूड़की रई अन्ने। स्नेहा कुमारी दू गो खंदहा नू रई और 1940 ईस्वी नू, कुलदीप उराँव, WJ Archer, Pradeep Oraon, दौले कुजूर बआलदस, मालती कुजूर, बल्ला लगदन हुजूर, बल्ला हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। चंदा एक्का WJ Archer बआ लगी और कुलदीप उराँव दू खंदहा नू रई और 2626 गाना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर एरा एन तेंगालदन। इदिन ईद टूड़की रई WG आर्चरस टूड़का रअदस, है मला। इदिन WG आर्चरस टूड़का रअदस, जे नेखा इसन दौ उतारा बरचकी रहचा, होरमी ती एकदम अकय दौ बरचकी रहचा। अक्कुन एन तेंगा हेलरका रअदन, कमेंट एरर की, जे अदी गही होरमी दौ रहचा, है मला। स्नेहा, हाँ, स्नेहा। इसन अदी गही बरचकी रई, दू खंदहा नू रई और 1940 ईस्वी नू रई, है मला। तो इदिन टूड़का रअदस WG आर्चरस, और ईद रई दू गो खंदहा नू रई, है मला। और ईद एका ईस्वी चान नू टूड़की रई, तो ईद 1940 ईस्वी चान नू ईद टूड़की रई, है मला। और जोक भइयोर ईरकन की कमेंट नना हेलरनर का दौले कुजूर। तो है, पुथी टूड़का रअदस आद रई मुन्ता पूँप झुम्पा, और ये 2660 गो डंडी रई, है मला। तो इया नमा गे कंफ्यूजन मल्ला मन्ना, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। ई जे रई थोड़ा इम्पोर्टेंट टाइप रहचा संगी बगर, चाड़ लेखा रहचा, अदी चड्डे एन मेंजकन चिचका रहचकन। तो एन्नेम निमा गे दौ कुना अख़ना रई, एकदा गही पत्त नू अख़ना रई, अदिन पूरा तिखड़ार के अख़ना रई, है मला। ने टूड़की रहचा, एस्ता रहचा, एका ईस्वी चान एरदत, नीम अकय पढ़ना नू दौ रअदर, काहे कि एंग्है जे मेन्ता रहचा, अदी गही नीम उतारा चिच्चकर। अन्नेम गुचा एरदत मुन्द, आकाश में तारे चमकते हैं, आकाश में तारे चमकते हैं, इदी गही एन्दरा मनो कालो, मल बिलची, बीनको बिलची, मेरखा नू बीनको बिलची और मेरखा बिलची। तो आकाश में तारे चमकते हैं, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। स्नेहा कुमारी C उतारा नना लगी। आकाश में तारे चमकते हैं, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो स्नेहा, फिर चंदा गही C बरआ लगी, प्रदीप उराँव C, Usha गही C, Malti Kujur C और लक्ष्मण टोप्पो C उतारा नना हेलरकदस। तो आकाश में तारे चमकते हैं, इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही एकदम अकय दौ उतारा रहचा, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और जयपाल मिंजस गही भी C उतारा बरआ लगी, है मला। और इसन अन्नोद उराँवस गही भी C उतारा बरआ लगी। अन्नेम अब एरा इसन नाम एरदत। अब इसन एन्दरा नम्है बई तुर्रा रई। अब नम्है जादे मल्ला मेन्ता, 15 गो चाहे 20 गो रई होते एन घोखदन। तो चाँड़े चाँड़े इबड़ा गही उतारा नना। है मला, खेक्खा नू पोचगो मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा नू पोचगो मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मानी नलख नन्ना, कठिन नलख, मलदौ नलख नन्ना और खेक्खा नू खादी मन्ना। तो खेक्खा नू पोचगो मन्ना, इदी उतारा कमेंट नना संगी बगर। तो स्नेहा कुमारी गही C उतारा बरआ लगी, अन्नेम प्रदीप उराँवस गही C, चंदा C, Sneha C और उषा C और जयपाल D। तो इदिक नम्है दौ उतारा एन्दरा मनो संगी बगर, 509 का C बआ हेलरकदस श्याम उराँव और प्रदीप 509 की C और लक्ष्मण C बआ हेलरकदस। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो संगी बगर। तो खेक्खा नू पोचगो मन्ना इदिक नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है बग्गे संगी बगर गही दौ उतारा बरचा है मला C। खेक्खा नू पोचगो मन्ना इदी ई बै तुर्रा गही माने एन्दरा नलख नन्ना। अन्ने मुन्द एरदत, खाड़ना बै तुर्रा गही माने टूड़ा। खाड़ना बै तुर्रा गही माने टूड़ा। ऑप्शन रई, चोक्खो एरना, अड्डे एरना, अकय दौ एरना और मलदौ एरना। खाड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। कमेंट नना संगी बगर एन्दरा मनो कालो, खाड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। तो उतारा बरआ हेलरकी रई इसन प्रदीप उराँवस गही D। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। खाड़ना बै तुर्रा गही माने टूड़ा। ऑप्शन रई, चोक्खो एरना, अड्डे एरना, अकय दौ एरना, मलदौ एरना। लक्ष्मण टोप्पोस गही D उतारा बरआ लगी, मालती कुजूर D, Jaipal मिंज D। खाड़ना बै तुर्रा गही माने टूड़ा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, जयपाल मिंजस गही D बरआ लगी, चंदा एक्का D। तो खाड़ना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, है मला, मलदौ एरना। खाड़ना बै तुर्रा गही माने मनो कालो मलदौ एरना। अन्नेम नाम मुन्द एरदत 511, खेक्खा पुडना बै तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा पुडना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, लुल्हा मन्ना, पयहा मन्ना, सहड़ा मल नन्ना और खुर्जी मल रअना। 511 गही उतारा नना संगी बगर। मालती कुजूर D, Jaipal मिंज D नंजकर ना। खेक्खा पुडना बै तुर्रा गही माने तेंगा। तो उषा उराँव गही B उतारा बरआ हेलरकी रई। खेक्खा पुडना बै तुर्रा गही माने तेंगा। और चंदा एक्का गही C उतारा बरआ लगी। और प्रदीप उराँवस गही D उतारा बरआ लगी, मालती कुजूर गही C बरआ लगी और अनोद उराँवस गही C बरआ लगी। तो नीम बै तुर्रा नू निम्है होरमर गही एकदम नेका दिम C, नेका दिम A, नेका दिम D उतारा बरआ लगी, यानी इया कि नीम इबड़ा नू कंफ्यूजन रअदर। खेक्खा पुडना बै तुर्रा गही माने नम्है दौ उतारा मनो कालो, ईद मनो कालो नम्है D, Khurji मल रअना, है मला। एन्दरा इदी गही दौ उतारा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो खुर्जी मल रअना। कोई दिक्कत मल्ला संगी बगर, जे भी नीम उतारा नलदर अक्कुन ठीक रई, उसके बाद कभी फिर मनो तो अबारी नीम गलत मल ननके, है मला। जैसे इसन गलत नलदर कोई दिक्कत मल्ला, पहें बिड़ना गुट्ठिन ई सब मेन्ता बरो तो ऑप्शन नमा गे, निमा गे होरमर गे गलत मल्ला नन्ना। अन्नेम मुन्द एरदत नाम खेक्खा ताड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा ताड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नेना, नलख नन्ना, खड़ना, मलदौ नलख। 512 कमेंट नना संगी बगर। उषा उराँव बआ लगी A, ख़ेक्खा ताड़ना बै तुर्रा गही माने एन्देर मनो कालो संगी बगर? तो चंदा एक्का C बरआ लगी और श्याम उराँव A बरआ हेलरकी रई। ख़ेक्खा ताड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। लक्ष्मण टोप्पोस गही D बरआ लगी और प्रदीप उराँवस गही A बरआ लगी। और प्रदीप उराँवस गही A बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, ख़ेक्खा ताड़ना बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो, 512 का A बआलदस। तो ख़ेक्खा ताड़ना गही दौ उतारा मनो कालो C, है मला। और जयपाल मिंजस गही A बरआ हेलरकी रई और मालती कुजूर D बरआ लगी। तो ख़ेक्खा ताड़ना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो C, खड़ना, है मला। खड़ना नाम चोरी नन्दत, ई उल्ला खड़ना। है मला, खड़ना मा, खड़ना यानी ओन्टा तीना हाड़ना मने आ उल्ला मा। ई खड़ना यानी एन्दराम भी चोरी नन्ना, है मला। अन्ने मुन्द एरदत 13, खेबदा नू तुली ठुसना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा नू तुली ठुसना बै तुर्रा गही माने तेंगा। चाँड़े मेन्ना, मल मेन्ना, दौ मेन्ना, मेन्ना। 513 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना। खेबदा नू तुली ठुसना इदी गही बै तुर्रा गही माने तेंगा। उषा उराँव B उतारा लगी, चंदा B, Lakshman B, Shyam B, Malti Kujur B। खेबदा नू तुली ठुसना बै तुर्रा गही माने तेंगा, तो श्याम उराँव B नना हेलरकदस। तो एरा इबड़ा जे बै तुर्रा रई, अबड़ा एकदम एकदा दिम मेन्ता के साथ नुम एकदम दौ कुना अबड़न बुझुरओर कालोर, है मला। बस नीम मेद्दोन एकदम ध्यान चिअर की मेना, चिहुट लगा के मेना, है मला। तो खेबदा नू तुली ठुसना ई बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो नम्है B, मल मेन्ना। एन्ने नीम बाते भी मेंजकर रअदर का, नेकान एन्दराम नलख पेचर, फिर अबड़र हइये मल नंजर। फिर अदर होखन बरआ के मेन्नर के खेबदा नू एन्दरा तुली ठुसकर दका, बीरी सज्जकर दका, एन्दरा हूँ मल मेन्द्री, एन्ने अन्ने बअर की चमका के केबना चिनर, है मला। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो मल मेन्ना। इदिन एड़पा तरा भी मेंजकर रअदर होते। 514 नंबर मेन्ता एरा, खेबदा चिलगा लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। टूड़ा, है मला, खेबदा चिलगा लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, खुर्जी खखना, खेबदा पोच्चना, खादी मन्ना और खेबदन टिड़ना। खेबदा चिलगा लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 514 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। खेबदा चिलगा लग्गना बै तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना। खेबदा चिलगा लग्गना। तो चंदा एक्का A उतारा बरआ लगी और उषा D, Lakshman A। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, जयपाल मिंज D। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, खुर्जी खखना। खेबदा चिलगा लग्गना यानी खुर्जी खखना। तो एरा संगी बगर एकदा एकदा दिम मेन्ता तनी ओत्था रात्रि एन बुझुरदन, पहें अदिन नीम एन्देर ननोर ओन्द एड़ बार, दू तीन बार, चार बार बचोर मला, तो अदी गही उतारा इबड़त तो मनम मा सकी, तो इबड़त फिर मनो एकदा। एन्ने ननर की उतारा चिअना रई, है मला। प्रदीप उराँवस गही A उतारा बरआ, तो दौ उतारा रई। तो इबड़त उतारा मनम मा सकी दौ उतारा, तो एन्ने ननर की भी नीम इदी गही उतारा चिआ ओंगदर दौ कुना। अन्नेम एरदत नाम मुन्द, खेड कुक मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। खेड कुक मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नाता, खेड ती पयहा मन्ना, खेड कुक ओन्टेम मन्ना और कुक नुंजना। तो खेड कुक मन्ना गही बै तुर्रा गही एन्देर उतारा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। 515 गही उतारा कमेंट ना। खेड कुक मन्ना बै तुर्रा गही एन्देर मनो। 515 गही उतारा ना संगी बगर। खेड कुक मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। तो उतारा बरआ लगी इसन मालती कुजूर A और चंदा एक्का A। Pradeep D, Lakshman Toppo D, Jaipal Minz B। तो खेड्ड कुक्क मन्ना बै तुरा गही माने नम्है दौ उतारा मनो कालो A, नाता, है मला, ईद नाता मनो कालो। खेड्ड कुक्क मन्ना गही दौ उतारा मनो कालो नाता। श्याम उराँव A उतारा नना हेलरकदस, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A। तो अदी चड्डे भी नमा गे एन्देर मनी संगी बगर, प्रैक्टिस सेट लवना नमा गे चाड़ रई, एरा हेलरकदर का एकासे एकासे नमा इसन मेन्ता रई। सेब्बा इबड़द रई, पहें बचउर गे सेब्बा रई, मल बचउर गे तनी ओत्था मनो कालो, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम खन लग्गना बै तुरा गही माने तेंगा, खन लग्गना बै तुरा गही माने तेंगा। तो खन नुंजना, नसना, खन लग्गना, नुसुंगना। तो खन लग्गना बै तुरा गही माने तेंगा। तो 516 नंबर गही उतारा नना संगी बगर, खन लग्गना बै तुरा गही माने तेंगा। अर्जुन उराँव नसना बआलदस, लक्ष्मण B बअर कदस। खन लग्गना बै तुरा गही माने तेंगा। जयपाल मिंज B बअर कदस। अगर अक्कुन इदिन नाम हिन्दी नुम बचना पाके संगी बगर, खन लग्गना बै तुरा गही माने एन्दरा मनी, तो इदी ही नम्है उतारा एन्दरा मनो पाकेन, हंदरना मनो कालो पाकेन, है मला? खन लग्गना यानी हंदरना, सो जाना मनो कालो पाकेन। लेकिन नम्है कुँड़ुख़ नू एरा, खन लग्गना बै तुरा गही माने तेंगा, तो इदी ही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो मालती कुजूर B बआ लगी और श्याम उराँव B। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो B, इदिम दौ उतारा मनो कालो नसना। इदिन एड़पा तरा भी मेंजका दरते पद्दा कोप्पा नू, फलनी गही खन लग्गा हेरकी रई, फलनास गही खन लग्गा हेरकी रई, है मला, नसओ चोस, इन्ने नलख अमर नसओ चोस, खन लग्गो कालो, है मला। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो, नसना दौ उतारा मनो कालो। अन्नेम मुन्द एरदत नाम, खन चोड़ना बै तुरा गही माने तेंगा। खन चोड़ना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, खन मल एरना, खन मिंखना, हिसंगहा, खन चोना। तो खन चोड़ना बै तुरा गही माने तेंगा संगी बगर, इदी गही उतारा कमेंट ना। खन चोड़ना बै तुरा गही एन्देर माने मनो, कमेंट ना संगी बगर। खन चोड़ना बै तुरा गही अर्जुन उराँव हिसंगहा। तो दौ उतारा एन्दरा मनो कमेंट ना संगी बगर। खन चोड़ना बै तुरा गही माने तेंगा। और मालती कुजूर C बआ हेरकी रई। खन चोड़ना बै तुरा गही एन्देर माने मनो, कमेंट ना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, है मला, हिसंगहा। अनोद उराँवस गही C, तो दौ उतारा रई, लक्ष्मण टोप्पोस बअर कदस C दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत, ख़ेख़ेल एरना बै तुरा गही माने तेंगा। ख़ेख़ेल एरना बै तुरा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, खन एरना, ख़ेखलन एरना, ख़ेख़ेल किय्या एरना और सपड़रना। श्याम उराँवस गही C उतारा बरआ लगी। श्याम उराँव C उतारा बरआ लगी, प्रदीप उराँव D उतारा बरआ हेरकी रई, कन्फ्यूजन रई बुझारआ हेरकदन। तो चंदा एक्का D उतारा बरआ लगी, मालती कुजूर D बरआ लगी और जयपाल मिंज D बरआ हेरकी रई। तो ख़ेख़ेल एरना बै तुरा गही माने एन्दरा मनो कालो। तो उतारा गही नम्है दौ उतारा मनो कालो, लक्ष्मण D बअर कदस। 518 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, ख़ेख़ेल एरना बै तुरा गही माने सपड़ारना, है मला। इदी गही दौ उतारा मनो कालो सपड़ारना। अन्नेम मुन्द एरदत नाम, खड़दका बै तुरा गही माने तेंगा। खड़दका बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कीड़ा लग्गना, पयहा मन्ना, बेड़ा कट्टना, पचगी जिया। श्याम उराँव C उतारा नना हेरकदस। खड़दका बै तुरा गही माने तेंगा। तो 519 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो, खड़दका बै तुरा गही माने तेंगा। तो श्याम C रई, मालती कुजूर C रई, चंदा एक्का C और प्रदीप उराँव D रई। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो खड़दका बै तुरा गही माने तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D दौ उतारा मनो कालो, है मला। जयपाल मिंज C बरआ लगी, लक्ष्मण टोप्पो D बरआ हेलरकी रई, और प्रदीप उराँव C बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, खड़दका बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदिग दौ उतारा मनो कालो पचगी जिया, है मला। इदिग दौ उतारा नम्है मनो कालो पचगी जिया। अन्ने मुन्द एरदत गुचा नाम, खन टटना बई तुर्रा गही माने तेंगा। खन टटना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, खन मल एरना, खन एरना, पाबे एरना, खन नुंजना। खन नुंजना। खन टटना बई तुर्रा गही माने तेंगा, खन मल एरना, खन एरना, पाबे एरना, खन नुंजना। तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो ऑप्शन, उतारा बरआ हेलरकी रई, प्रदीप C नंजका, श्याम B, Pradeep Oraon D और चंदा एक्का C बरआ हेलरकी रई। खन टटना बई तुर्रा गही एन्दरा मनो कालो। चंदा C, Lakshman D और मालती बरआ हेलरकी रई D। तो खन टटना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, पाबे एरना, है मला। खन टटना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, तो पाबे एरना। तो इबड़न नीम दौ कुना अक्के संगी बगर और बल्ला हेलरकदर तो इदिन मेद्दो नू ओक्ता के लोके, है मला, कहे कि एन कभी जब रिवीजन फिर नन्तोन चिओन, तो बाकी निम्है दौ उतारा बरना चाही, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, खन कोलोरना बई तुर्रा गही माने तेंगा। खन कोलोरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, दौ एरना, होस बरना और थितगर होस नन्ना। तो खन कोलोरना बई तुर्रा गही माने तेंगा। 521 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो उतारा बरआ लगी एरालदन एन C, Pradeep उराँव C बरआ लगी। अन्नेम चंदा C, Lakshman Toppo A बरआ हेलरकदस। तो खन कोलोरना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो। मालती कुजूर C। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, लक्ष्मण B बरआ हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, B दौ उतारा मनो कालो। खन कोलोरना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा, खन नू धूली तपा नन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। खन नू धूली तपा नन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, धोखा चिअना, खन मल एरना, खन कोलोरना और खन चोड़ना। तो लक्ष्मण टोप्पोस गही B उतारा बरआ हेलरकी रई। खन नू धूली तपा नन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। लक्ष्मण टोप्पो A, खन B बअदस, ओन्टा उतारा नना। तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, चंदा एक्का A उतारा नना हेलरकी रई और मालती कुजूर A और प्रदीप उराँव B। तो खन नू धूली तपा नन्ना, ई बई तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, धोखा चिअना। नीम इदिन हिन्दी नू भी मेंजकादर होते, है मला। तो खन नू धूली तपा नन्ना, इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो बई तुर्रा। तो इदिग दौ उतारा मनो कालो नम्है A, धोखा चिअना। अन्नेम मुन्द एरदत, खन अट्टना बई तुर्रा गही माने तेंगा। खन अट्टना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, चोन्हा एदना, टकटक एरना, कुक चोदना यानी उठवाना और कुक गड़ना। तो खन अट्टना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो। खन अट्टना बई तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो उतारा बरआ लगी चंदा एक्का A, Malti A, Pradeep B, Shyam A और प्रदीप A और प्रदीप A। तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो। खन अट्टना बई तुर्रा गही उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिग चंदा एक्का गही उतारा बरआ लगी B। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो चोन्हा एदना, है मला। चोन्हा एदना यानी प्यार एदना, लाड दुलार एदना, है मला। मालती कुजूर B, Lakshman B। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, चोन्हा एदना। खन अट्टना बई तुर्रा गही माने एन्दरा मनी, चोन्हा एदना, चोन्हा एदना यानी लाड दुलार या प्यार एदना एन्ने बआ ओंगदर। मुन्द एरदत नाम, खन चखना बई तुर्रा गही माने तेंगा। खन चखना बै तुरा गही सयाम A बआ हेलरकदस। खन्न चखना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई बेखना, हिसंगारना, मंखना, तुसना। तो खन्न चखना बै तुरा गही माने तेंगा। तो 524 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। खन्न चखना, ऑप्शन रई बेखना, हिसंगारना, मंखना, तुसना। खन्न चखना बै तुरा गही माने तेंगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो कमेंट बरआ लगी लक्ष्मण सिंह B, सयाम A, Lakshman D, चंदा एक्का B, Malti A और प्रदीप उराँव B बआलदस। तो दौ उतारा एन्दरा मनो कालो, खन्न चखना बै तुरा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, हिसंगारना, है मला। इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो B, हिसंगारना। अन्ने मुन्द एरदत, खन्न लग्गना बै तुरा गही माने तेंगा। खन्न लग्गना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई खिसारना, हिसंगारना, सेवा खारना, तुसना। प्रदीप उराँव बआ हेलरकदस, साफ नहीं दिख रहा है सर। साफ मल एथरआ लगी। हाँ, इदगा ई जे हन्नी रई, इहाँ PDF उतारा नना हेलरकदस B। ठीक रई, एन आबरी तनी सुना और बग्गे हेद्दे ननोन। चंदा एक्का C बआ हेलरकी रई। तो खन्न लग्गना बै तुरा गही माने तेंगा। तो 525 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 525 गही नम्है दौ उतारा मनो कालो। लक्ष्मण उराँव C बआ हेलरकदस, चंदा एक्का गही भी C उतारा रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, है मला, सिव्वा खारना। इदी गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो, सिव्वा खारना, है मला। उतारा मल मनो कालो इदी गही। अन्नेम एरदत 526, खन्न बेद्दना बै तुरा गही माने तेंगा। खन्न बेद्दना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई एरा, खन्न बेद्दना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई खन्न मन्ना, दौ मन्ना, खन्न एरना, दुखे बरना। खन्न बेद्दना बै तुरा गही माने तेंगा। 526 गही दौ उतारा एन्दरा मनो कमेंट नना संगी बगर। खन्न बेद्दना बै तुरा गही एन्दरा माने मनो कमेंट नना संगी बगर। चंदा एक्का A उतारा नना हेलरकी रई और कमेंट नना संगी बगर। लक्ष्मण टोप्पो D बआ हेलरकदस। खन्न बेद्दना बै तुरा गही एन्दरा माने मनो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, दुखे बरना। अन्नेम नाम मुन्द एरदत, खन्न नू चर्बी मन्ना बै तुरा गही माने तेंगा। खन्न नू चर्बी मन्ना बै तुरा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई मल एरना, चोन्हा मन्ना, अड्डे एरना, घमंड मन्ना। खन्न नू चर्बी मन्ना बै तुरा गही माने तेंगा संगी बगर। मल एरना, चोन्हा मन्ना, अड्डे एरना, घमंड मन्ना। तो 527 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। लक्ष्मण D बआ, खन्न नू चर्बी बै तुरा गही माने तेंगा। चंदा एक्का बआ लगी D और प्रदीप उराँवस भी बआ लगी D। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो D। इदिन नीम दौ कुना बुझुरदर एन घोखदन, काहे कि इदी होरमर नीम दौ उतारा नना हेलरकदर। तो खन्न नू चर्बी मन्ना बै तुरा गही एन्दरा माने मनो, तो घमंड मन्ना, नेका घमंड मनी काली अबड़र गही खन्न नू चर्बी मनी काली, है मला। अन्नेम मुन्द एरदत, खन्न बिड़दना बै तुरा गही माने तेंगा। खन्न बिड़दना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई मल एरना, चोन्हा नन्ना, बिड़दो मन्ना, घमंड मन्ना। 528 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। खन्न बिड़दना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई मल एरना, चोन्हा नन्ना, बिड़दो मन्ना, घमंड मन्ना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो चंदा एक्का D नना लगी, प्रदीप D नना लगी और प्रदीप उराँव 527 गही बआलदस D, हाँ, दौ उतारा रई। चंदा एक्का C बआ लगी, लक्ष्मण A बआ हेलरकदस। तो खन बिड़दाना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C इदी गही दौ उतारा मनो कालो, बिड़दो मन्ना। है मला, बिड़दो मन्ना, एन्ने भी नीम मेंजका दर होते खन बिड़दाना बै तुर्रा गही, खन बिड़दाना यानी मल एरदर कि हाँ, फलना सीरियस जतरा नू और अतरा खन बिड़दाचा चिच्चस, है मला, और नन्ते किर्रियस केरस। एन्ने भी मेंजका दर होते, एन घोखदन। तो खन बिड़दाना बै तुर्रा गही माने मनी बिड़दो मन्ना। अन्ने मुन्द एरदत नाम, खेबदा निंदिया, निंदना, मतलब खेबदा निंदना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा निंदना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मल एरना, मल मेन्ना, बिड़दो मन्ना, बग्गे मेन्ना। खेबदा निंदना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मल एरना, मल मेन्ना, बिड़दो मन्ना, मेन्ना। तो लक्ष्मण टोप्पोस गही A उतारा बरआ लगी, प्रदीप उराँवस गही B उतारा बरआ लगी। खेबदा निंदना, निंदना बै तुर्रा गही माने तेंगा। तो चंदा एक्का गही A उतारा बरआ लगी। तो 529 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। प्रदीप B, चंदा A और सयाब A, B बाचकादस और प्रदीप 528 गही B बाचकादस। तो 528 गही B, 528 गही C उतारा दौ मनो कालो। अन्ने लक्ष्मणस गही B बरआ लगी। तो खेबदा निंदना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो B, मल मेन्ना, है मला, खेबदा निंदना बै तुर्रा गही माने मनो कालो मल मेन्ना। अन्ने 530, खेबदा खोरपना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा खोरपना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, बिड़दो मन्ना, घमंड मन्ना, रोगे मन्ना, चोन्हा मन्ना। तो खेबदा खोरपना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 530 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो प्रदीप उराँवस गही A उतारा बरआ लगी। खेबदा खोरपना बै तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, रोगे मन्ना, है मला। ढेर बग्गे ने, मतलब और भी संगी बगर एन्दर मनी काली, लक्ष्मण उराँव C उतारा बरआ लगी C, और चंदा एक्का गही C उतारा बरआ लगी। 529 गही A बअर कादस प्रदीप उराँवस। पीछे पीछे उतारा बरआ हेलरकी रई प्रदीप उराँवस गही, एन्दर मंजा केरा, नेटवर्क प्रॉब्लम रई बुझारआ हेलरकी रई। 529 गही B उतारा मनो कालो। अन्नेम 531 एरा, खेबदा ऐठाना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा ऐठाना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, पड़गना, केबना, कोड़ना, लूर चीना। तो 531 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। खेबदा ऐठाना बै तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। चंदा एक्का D उतारा नना हेलरकी रई। और लक्ष्मण टोप्पो D। और कमेंट नना संगी बगर। तो खेबदा ऐठाना बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो, श्याम उराँवस गही उतारा बरआ लगी D। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, लूर चीना। है मला, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है लूर चीना। अन्नेम एरा मुन्द एरदत, खेबदा नू सजना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा नू सजना बै तुर्रा मनो तेंगा। ऑप्शन रई, पगड़ना, मल तेंगना, कोड़ना, तेंगना। तो अब नम्है दू गो खाली मेन्ता, तीन गो खाली बचकी संगी बगर, तो इदी गही उतारा कमेंट नना। खेबदा नू सजना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 532 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ लगी इसन श्याम उराँवस गही D, चंदा गही D, और लक्ष्मण टोप्पोस गही D। खेबदा नू सजना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 532 गही नम्है दौ उतारा मनो कालो, दौ उतारा मनो कालो नम्है D, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई। अन्नेम नम्है अब खाली दू गो, एंड़ गो खाली मेन्ता बचरकी रई संगी बगर। इदी गही उतारा कमेंट ननके। खबर होना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, पगड़ना, तेंगना, दांडे चीना, मल तेंगना। 533 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। 533 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, खबर होना बै तुरा गही माने तेंगा। खबर होना बै तुरा गही माने तेंगा। श्याम उराँवस गही D उतारा बरचकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, चंदा एक्का C बअर की रई और लक्ष्मण उराँव C बअर कादस टोप्पो। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, खबर होना बै तुरा गही माने तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, दांडे चीना, है मला। अन्ने मुन्द एरदत नाम, खेक्खा चीना बै तुरा गही माने तेंगा। खेक्खा चीना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, लजरना, मोंजरा नन्ना, ध्यान चीना, खन एखना। तो 534 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, खेक्खा चीना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, लजरना, मोंजरा नन्ना, ध्यान चीना और खन एखना। लक्ष्मण उराँव टोप्पोस गही B उतारा बरआ लगी और चंदा एक्का गही B उतारा बरआ लगी। खेक्खा चीना बै तुरा गही एन्देर हन्नी मनो। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, चंदा एक्का B और श्याम उराँव B बअर कादस। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, मोंजरा नन्ना, जे निम्है होरमा संगी बगर गही अक्कुन ता दौ उतारा रई। तो नम्है इन्ना ता इन्दम मेन्ता रहचा संगी बगर, और नम्है मेन्ता इन्ना मुंजरा केरा, तो इन्ना ढेर बग्गे नाम मेन्ता ईरकत एन घोखदन। तो एका संगी बगर नम्है गने ओन ओरे ते बचचका रहचर, अबड़र गे अकय दौ लग्गिया होतन एन घोखदन। तो एन्ने बंचका रआ, नम्है पैरी बीरी एन्ने 5 बजे ते क्लास मनी, पैरी बीरी चंदा एक्का बआ लगी टाइम टेबल तेंगा। तो नम्है एरा पैरी बीरी नम्है क्लास मनी 5 बजे ते, और पुतबीरी बीरी रात के नम्है क्लास मनो 9 बजे ते मनो, है मला। तो इदिन मेद्दो नू उइकिल होके पैरी बीरी नम्है क्लास मनो 5 बजे ते, और पुतबीरी यानी माखा बीरी ते नम्है क्लास मनो 9 बजे ते। एन चिहुट ननोन के आधा घंटा चाहे 1 घंटा क्लास नन्ता गे, है मला। एंग्है चिहुट रओ, एंग्है प्रयास रओ कि नम्है क्लास 5 बजे ते पैरी खेवा और 9 बजे ती माखा खेवा रओ। और नीम तंगआ तंगआ राय तेंगते रअके, चीते रअके। तो होरमारिन इन्ना दव उल्ला और काते काते एक बार होरमारिन मोंजरा नन्दन और वीडियो एरा गे धइन बाकदन।